अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में आवां शागिर्दनि जी भलीकार आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, अॼु अवां जे साम्हूं जेको मूं वटि टॉपिक आहे उहो आहे तापकारी यानी रेडियो एक्टिविटी चैप्टर नंबर 3 जो टॉपिक। तापकारी रेडियो एक्टिविटी छा खे चवंदासीं इन डेफिनेशन आऊं बोर्ड ते लिखी आहे। और 1896 ईस्वी में हेनरी बेकोरल नाले हिकिड़ो साइंटिस्ट हुयो असां वटि, जंहिं तापकारी यानी रेडियो एक्टिविटी जो कॉन्सेप्ट ॾिनो असांखे त रेडियो एक्टिविटी यानी तापकारी छा खे चइबो आहे। डेफिनेशन छा थो लिखेसि पियो, स्पॉन्टेनियस disintegration of a nucleus of an atom through which invisible rays comes out is called radioactivity। कहीं भी एटम जे न्यूक्लियस जो अचानक टुटी पवण, अचानक भॼी पवण ऐं उन मंझां न नज़र ईंदड़ शुआन जे ख़ारिज थियण वारे अमल खे असां तापकारी सॾींदासीं। आऊं डेफिनेशन लिखां पियो, चए पियो त कहीं भी एटम जे मरकज जो अचानक टुटी पवण ऐं उन मां न नज़र ईंदड़ शुआन जे ख़ारिज थियण खे तापकारी चइबो आहे। यानी कंहिं बि एटम जो मरकज़ यानी न्यूक्लियस अचानक डिसइंटीग्रेट थी पवे, अचानक टुटी पवे, मुंतशिर थी वञे ऐं थ्रू विच इनविजिबल रेस कम्स आउट ऐं उन मंझां न नज़र ईंदड़ शुआ ख़ारिज थियनि त अहिड़े क़िस्म जे अमल खे असां तापकारी यानी रेडियो एक्टिविटी सॾींदासीं। एटम जे अंदरि न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस जे अंदरि प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन ॿई गॾिजी रहंदा आहिनि। जॾहिं प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन जो तइदाद हिक लिमिट खां क्रॉस करे वेंदो त हाणे इहो प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन जो लोड उहो न्यूक्लियस बर्दाश्त न करे सघंदो ऐं इहो न्यूक्लियस डिसइंटीग्रेट थी पवंदो यानी टुटी पवंदो, मुंतशिर थी वेंदो ऐं जीअं ई उन एटम जो न्यूक्लियस डिसइंटीग्रेट थींदो यानी टुटंदो, मुंतशिर थींदो त पोइ उन एटम जे न्यूक्लियस मंझां न नज़र ईंदड़ शुआ इनविजिबल रेस ॿाहिरि निकिरंदा। इन सॼे प्रोसेस के हेनरी बेकोरल तापकारी यानी रेडियो एक्टिविटी सॼियो। उन खां बाद में 1902 ईस्वी में अर्नेस्ट रथरफोर्ड नाले हिकिड़ो साइंटिस्ट हुयो असां वटि, जंहिं इन तापकारी जे अंदरि जेके रेज यानी शुआ ॿाहिरि निकिरनि पिया उन्हनि शुआन जे मुतलिक़ ॼाण ॾिनी त इन तापकारी मादे यानी रेडियो एक्टिव मटीरियल मां कहिड़े क़िस्म जा रेज यानी शुआ ॿाहिरि निकिरनि था पिया। उन्हनि मंझि हुन छा कयो, हुन हिकिड़ो लेड यानी शीहे जो ब्लॉक खयो। हीउ हिकिड़ो ब्लॉक आहे असां वटि, इहो ब्लॉक हुन खयो लेड जंहिंजी सिंबल पीबी आहे, प्लम्बम, सिंधी में असां हिनखे सॾींदासीं शीहो। इन शीहे जो हिकिड़ो ब्लॉक खणी करे उन में रेडियो एक्टिव मटीरियल रखियो यानी तापकारी मादो रखी। पोइ हिन छा कयो, उन तापकारी मादे जे भरिसां पॉजिटिव ऐं नेगेटिव इलेक्ट्रिकल फील्ड वारियूं प्लेट्स खणी आयो। माना अहिड़े क़िस्म जूं प्लेटूं आयूं जंहिं ते हिकिड़े ते पॉजिटिव चार्ज हुई, ॿिए ते नेगेटिव चार्ज हुई ऐं उन प्लेटुनि जे मथां हिन फोटोग्राफिक प्लेट रखी। पोइ रथरफोर्ड छा ऑब्जर्व कयो, रथरफोर्ड ॾिठो त इन तापकारी मादे मंझां टिनि क़िस्मनि जा रेस ॿाहिरि आया असां वटि। हिकिड़ा रेस अहिड़ा हुया जेके असां वटि पॉजिटिव वारी प्लेट ॾांहुं मुड़ी विया, हिकिड़ा रेस अहिड़ा हुआ जेके नेगेटिव वारी प्लेट ॾांहुं मुड़ी विया ऐं हिकिड़ा रेस अहिड़ा हुया जेके डायरेक्ट सिधा मथे हलिया विया यानी न पॉजिटिव वारे पासे मूव कयनि न नेगेटिव वारे पासे मूव कयनि। पोइ रथरफोर्ड छा चयो, चई त उहे रेस जेके पॉजिटिव वारी प्लेट ॾे मुड़नि था पिया
इन रेस जे मथा माइनस यानी नेगेटिव जी चार्ज आ ऐं उहे रेस जेके माइनस वारी प्लेट आ मुड़न था पिया इन रेस जे मथा पॉजिटिव वारी चार्ज आ ऐं उहे रेस जेके न पॉजिटिव की तरफ वञन था न नेगेटिव की तरफ वञन था बल्कि बिल्कुल सीधा फोटोग्राफिक फिल्टर ते असर अंदाज थियन था पिया त हिन उन्हनि शुआनि जे मुतलिक दस्यो त ही एड़ा शुआ आहिनि जिन जे मथा कंहिं क़िस्म जी का बि चार्ज न आहे पोइ जेके नेगेटिव चार्ज वारा शुआ हुआ ऐं पॉजिटिव चार्ज वारनि शुआनि खे नालो ॾिनो वियो अल्फा रेज यानी अल्फा शुआ अल्फा रेज ऐं जेके नेगेटिव चार्ज वारा हुया उन्हनि शुआनि खे नालो ॾिनो वियो बीटा रेज यानी बीटा शुआ ऐं जेके बिल्कुल सिधा हलिया हुया उन्हनि शुआनि खे नालो ॾिनो वियो गामा शुआ यानी गामा रेज यानी जॾहिं रेडियो एक्टिव मटीरियल लेड ब्लॉक में अंदर विधो वियो ऐं अर्नेस्ट रदरफोर्ड ॿ प्लेट्स खणी आयो पॉजिटिव नेगेटिव ऐं मथां फोटोग्राफिक प्लेट रखियईं त इहे जेके शुआ हुआ उहे टिनि क़िस्मनि में तक़सीम थी विया टिनि क़िस्मनि जा शुआ नज़र आया जंहिंमहिल हिकिड़ा शुआ माइनस जी चार्ज वारा निकिता ॿिया शुआ प्लस जी चार्ज वारा निकिता टियां शुआ अहिड़ा हुया जेके अनडिफ्लेक्ट थिया न नेगेटिव वारे पासे न पॉजिटिव वारे पासे बल्कि उहे शुआ मुकमल तौर ते सिधा फोटोग्राफिक प्लेट सां वञी करे टकराया त पोइ रदरफोर्ड छा चयो त जेके नेगेटिव चार्ज वारा रेज आहिनि उन्हनि खे बीटा जो नालो ॾिनो वियो जेके पॉजिटिव रेज वारा शुआ आहिनि उन्हनि खे अल्फा जो नालो ॾिनो वियो जेके बिल्कुल सिधा हलिया विया उन्हनि शुआनि खे गामा शुआ जो नालो ॾिनो वियो यानी तापकारी मादे मंझां टिनि क़िस्मनि जा शुआ निकिरनि था पिया अल्फा शुआ बीटा शुआ गामा शुआ यानी जॾहिं कंहिं बि एटम जो न्यूक्लियस अचानक टुटी पवंदो आहे अचानक डिसइंटीग्रेट थी पवंदो आहे मुंतशिर थी वेंदो आहे भॼी पवंदो आहे त पोइ उन मंझां इन टिनि क़िस्मनि जा रेस ॿाहिरि निकिरंदा आहिनि जंहिं तजुर्बे खे असां 1902 में अर्नेस्ट रदरफोर्ड प्रैक्टिकल तौर ते परफॉर्म करे ॾेखारियो ऐं इन रेडियो एक्टिविटी जो कॉन्सेप्ट हेनरी बेकोरल 1896 ईस्वी में असां वटि पेश कयो हुयो यानी इहो हुयो टॉपिक अॼु असां वटि तव्हां जे साम्हूं तापकारी यानी रेडियो एक्टिविटी। उम्मीद पियो कयां तव्हांखे अॼोको टॉपिक समझ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।